बोलिए सिया राम। भगवान भोलेनाथ के बराती धीरे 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 हिमाचल नगर पहुंचे सिया राम। राजा ला खबर मिलत हे, राजा, तोर बरतिया मन बड़ पेड़ के छांव में खाल्हे में बइठे कहिके। राजा राहय त ओमन कथे, चलो, हमर बराती ला कोई प्रकार के दुख तकलीफ नहीं होना चाहिए। पहिली बराती ला परघा के ला देथन, फिर नाश्ता पानी खाना पीना ला घरे डहर भवने में देबो कहे सिया राम। अइसे ढंग से राजा राहय तहन सिया राम नगर के नगरवासी मन सन, दीदी मन सन, भैया मन सन, सुघर बरात परघाय बर चलत हावे कहे सिया राम। उहाँ के दीदी मन घलो सिया राम भगवान भोलेनाथ के बराती पर राजा राहय तहन बराती परघा बर आवत हे, त पाछू पाछू सुघर राजा के संग में बरात परघाय बर दीदी मन भैया मन आवत हावे कहे सिया राम। बरतिया मन ला देखत हे दाई, आगू डहर अलग-अलग दिखथे, पाछू डहर अलग-अलग दिखथे। नगर के नगरवासी मन ला बड़ा सोचना पड़ गे, यहाँ का राजा घर के बराती हे सिया राम, बड़ा विचित्र विचित्र हावे ते हा कहे सिया राम। जम्मो के नजर सिया राम, समधिन भेंट के तैयारी चलत, तिलक बंधन के तैयारी करत राजा राहय तहन। जम्मो झन के नजर दूल्हा बाबू पर पड़े सिया राम। दूल्हा बाबू ला देख के का कथे, बने बने तोला जाने भोला, अउ अलवा भभूत लमाए हे राम। अउ बने बने तोला जाने भोला, अउ अलवा भभूत लमाए हे राम। अउ हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, अब उड़का बइला में आए हे राम। अउ हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, अब उड़का बइला में आए हे राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला म आए राम। ओ बने बने तोला जाने भोला, अंग मा भभूत लमाए राम। बने बने तोला जाने भोला, अंग मा भभूत लमाए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। महादेव की, बोल गजानंद स्वामी की, बोल दंतेश्वरी मैया की, बोल शंकर भगवान की। चक्रधारी जी, 2 घंटे के लिए, ये कार्यक्रम 2 घंटे चलेगा। राम। बेटी दुलौरिन ये छत्तीसगढ़ ये सियाराम। अउ इही छत्तीसगढ़ के पावन कोरा म बसे ये पावन ग्राम परसट्ठी ये सियाराम। अउ इही परसट्ठी के पावन कोरा म जस गंगा बोहावत मंदाकिनी प्रयागराज त्रिवेणी संगम, जेमे बइठे डुबकी लगावत, इही गांव के जम्मो मोर दाई दीदी भाई बहिनी जहुरिया संगवारी मन ला, छोटे छोटे बाल गोपाल, नान्हे नान्हे लइका मन ला सियाराम। मंच में विराजमान विद्वज्जन गुरुदेव, जे दूध अउ पानी ला अलग करइया मोर निर्णायक बड़े भैया मन ला, अवइया जवइया गवइया बजइया नचइया कुदइया, ये जम्मो झन ला अपन गुरतुर गुरतुर भाखा अउ बानी म बंधइया मोर उद्घोषक बड़े भैया ला, एवं अपन अमूल्य समय लगा के, खून अउ पसीना के कमाई ला लगा के, ए मंच ला सजइया मोर आयोजक समिति के बड़े भैया मन ला, कौशल्या भंडार में भोजन बनाने वाला, खाना बनाने वाला मोर बड़े भैया मन ला सियाराम। हमर जय माँ दंतेश्वरी रामधुनी मंडली मंडी पारा नगर पंचायत आमदी के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। स्वीकार करो मोर दाई ददा हो। आओ सियाराम। कवि ललो मैं चतुर कहाऊं अउ मति अनुसार राम नाम गुण गाओ दाई। सही बात हे दाई, ना तो मोकर अकल हे, ना सकल हे, न मोकर ज्ञान हे, न ज्ञान हे सियाराम। मैं तो इही परसट्ठी बस्ती के गली के खेलइया, आज तुम्हरे लइका भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के कथा ला झांकी के माध्यम से देखाए सुनाए के प्रयास करत हंव दाई। मोर कथा में कोई भी प्रकार के भूल होही, गलती होही सियाराम, अपने गांव के लइका समझ के मोला क्षमा कर दो सियाराम। आओ महतारी हो, कथा ला सुनाए के पहिली, झांकी ला देखाए के पहिली, भूत भावन भगवान भोलेनाथ के, भगवान गजानंद स्वामी के आरती पूजा करबो, फिर आगे कथा प्रसंग कर चलबो। बोल राजा रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। गुरु गोरख गति चंद्रमा की सेवा के लिए चकोर, अष्ट पहर देखत रहो रामा, गुरु शरण की ओर। श्री गुरु चरण सरोज रज, अउ निज मन मुकुर सुधारि, अउ बंदव रघुवर बिमल जस, अउ जो दायक फल चारि। बोलो उमापति महादेव की जय। अउ दिया ला जलाबो रे रामा, अउ दिया ला जलाबो रे रामा, अउ दिया ला जलाबो रे दीदी, दिया ला जलाबो रे राम, अउ दिया ला जलाबो रे भैया, अउ दिया ला जलाबो रे राम, अउ दिया ला जलाबो रे रामा, दिया ला जलाबो रे राम। हरि ओम। अउ जगमगी दिया ला जले रामा, अउ जगमगे दिया ला जले। हरि ओम। जय हो। ना जले रामा, जगमग दिया ना जले। ये हरि ओम। जगमगी दिया ना जले रामा, जगमगी दिया ना जले। हरि ओम। जय हो। दिया ना जले। मा जगमगा दिया ना जले। जय हो, जगमगी दिया ना जले, रामा, जगमगी दिया ना जले। हरि ओम, जगमगा दिया ना जले, रामा, जगमगा दिया ना जले। ये हरि ओम, जगमगी दिया ना जले, रामा, जगमगी दिया ना जले। हरि ओम, जगमगा दिया ना जले, रामा, जगमगा दिया ना जले। ओ जय हो सेवा हो तारा, स्वामी जय। ओम जय देव। बोल बाबा महादेव की, बोल गजानंद स्वामी की, अउ गौरी के लाला, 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 हे रामा, गिरिजा के बेटा, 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 हे राम, ये गौरी के लाला, तोला गजानन बंदाथौं राम। ये गिरिजा के बेटा, तोला गजानन सुमिरथौं राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं। जय हो, गौरी के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं। ए सेवा, अउ माता तोरे पार्वती, अउ पिता तोरे महेश्वरा। मुसवा के सवारी गजानन, नाम तोर गणेश राम। गौरी के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं। जय हो। के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं। ए राम, अउ नइ जानव तोरे भारी भजन ला, नइ जानव तोरे पूजा ला। अउ छोटे छोटे लइका आय रामा, झन कहना देवता राम। के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं राम। के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं। ये ले, गौरी के लाला तोला गजानन बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं राम। गिरिजा के बेटा बंदाथौं राम। गिरिजा के बेटा तोला गजानन सुमिरथौं राम। बोल गजानंद स्वामी की। अउ कलयुगी केवल नाम आधारा। अउ सुमर सुमर नर उतरहु भव हे श्याम। जय श्री राम। वास्तव में मोर दाई ददा हो, ये काल के युग हे, ये कलयुग हे श्री राम। सिर्फ नाम के आधार हरे कहे श्री राम। जय श्री राम। ये कलयुग में जब तक परमात्मा के नाम नइ लेबो दाई, राघवेंद्र सरकार श्री रामचंद्र माता जानकी के नाम नइ लेबो, ये भवसागर ले पार होना मुश्किल हवे कहे श्री राम। जय जय सिया राम। आओ महतारी हो, बहुत दिन बाद आज तुहर मन के दर्शन करे के अवसर मिलिस दाई। कोरोना काल ले लटे पटे बाँचे हन, त कोरोना के बाद तुहर मन के आज साक्षात गंगा में लहरा लेके अवसर मिले हवे, कहे सिया राम। जय सिया राम। आओ सिया राम। भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के कथा ला झांकी के माध्यम से देखाय के प्रयास करत हँव दाई। मोर से कोई भी प्रकार के भूल होही, गलती होही सिया राम, अपने परसट्ठी गांव के लइका समझ के मोला क्षमा करहू, कहे सिया राम। जय सिया राम। हमर दाई मन कहाथे, यही आमदी आमदी कथे या, बने बने बात ल बताही, बने बने झांकी, बने बने किस्सा सुनाही कहिके, मगर कुछु नइ हे दाई। सुक्खा तरिया म थपोड़वा कोकड़ा अउ एक कट्ठा धान त 21 कट्ठा बोदरा वाला बात हरे, कहे सिया राम। जय सिया राम। मैं का कथा कहानी ल बताहूँ मोर दाई हो। मैं तो तुहरे मन के लइका, अउ तुहरे मन के सिखाय, तुहरे मन के बताय, उही कथा ला भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के कथा ला बतात हँव, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे मानस में चार झन के बिहाव बताय हे दाई, जेमे दू झन के सफल होय हे अउ दू झन के असफल, कहे सिया राम। जय सिया राम। त असफल बिहाव काकर काकर होय सिया राम? त एक झन असफल बिहाव होय नारद मुनि के, जे विश्व मोहिनी से बिहाव करहूँ कहे, ओकर बिहाव असफल होइस हे, कहे सिया राम। जय सिया राम। ओकर असफल होय कारण उही हरे, नोनी हा बाबू ल पसंद नइ करिस दाई। अब एक झन के असफल बिहाव काकर हरे, सूर्पनखा रावण के बहिनी, जे भगवान रामचंद्र से चैलेंज कर दिस हे कि तोर सम पुरुष न मोर सम नारी कहिके, ओकर बिहाव नइ होइस, कहे सिया राम। जय सिया राम। ओमे बाबू मन नोनी ल पसंद नइ करिस महतारी हो। अब एक झन सफल बिहाव काकर होइस हे, भगवान राम माता जानकी के। अब एक झन सफल बिहाव काकर होइस हे, भगवान शंकर माता पार्वती के, जेमे मंगनी होइस हे, बरनी होइस हे, फलदान, सगाई, पइसा धराय ल गिस हे भगवान बर, ओकर बिहाव के कथा ला बतावत हवन, कहे सिया राम। जय सिया राम। अउ संगवारी रे कहा, अउ कभू झन भुलाबे हरि के अउ नाम ला हे राम। संगवारी रे कहा, कभू झन भुलाबे हरि के नाम ला राम। संगवारी रे दया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। ए दया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। कभू दया होही राम के तोला, कभू दया होही राम के तोला, बना दिही बिगड़े काम ला, सिया राम हा, हे राम। संगवारी रे, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। संगवारी रे दया, कभू झन भुलाबे हरि के नाम ला। एक समय के बात हे सिया राम, बिना बांध नाम के जंगल, कहे सिया राम। जय सिया राम। बिना बांध नाम के जंगल रहे दाई, तिहाँ तारासुर नाम के दानव सिया राम, जे भगवान ब्रह्मा ला अखंड तपस्या करके भगवान ला प्रसन्न करे हवे, भगवान ला वरदान मांगत हे, त वरदान में का मांगत हे? ब्रह्मदेव, मोला अजर अमर के वरदान दे दे। ये मृत्यु लोक में मोला कोई नहीं मार सकना चाहिए। अब मरहूं त सिर्फ भगवान शंकर के पुत्र के हाथ से ही मरहूं, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा रहय त ओम तथास्तु कथे अउ अंतर्ध्यान हो जथे दाई। जइसे वरदान ल पाथे दानव तारासुर कथे, चलो, आज भगवान ब्रह्मा मोला वरदान दे हे, ये मृत्यु लोक में मोला कोई नहीं मार सके। ये तारासुर आज अजर अमर हवे, कहे सिया राम। जय सिया राम। उही जंगल में दाई ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी यज्ञ तपस्वी मन ह सुघर परमात्मा के नाम लेवत हे, हरि के भजन करत हे, परमात्मा के हवन पूजन करत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। अब उही बेरा में रामा, अउ दानव तारासुर कइसे आवे हे राम। हरि ए तोला। हरि ए तोला। कभू दया होही राम के तोला, कभू दया होही राम के तोला, बना दिही बिगड़े काम ला, सिया राम ला, हे राम। वारी रे, कभू झन भुलाबे हरि। ए सेनापति, चलो, आज शहंशाही बिना बांधे चल रहे। ये तारासुर जब तक है, ये तारासुर के रहते रहते ना कोई यज्ञ होना चाहिए, ना कोई यज्ञ हो। सिया राम। जय सिया राम। गौरी के लाला हो, गणराजा हो राम। अउ गिरजा के बेटा हो, गणराजा हो राम। गौरी के लाला हो, गणराजा। ओम नमः शिवाय। गिरजा के बेटा। ओम नमः शिवाय। देवो मा देवा तैं, देवो मा देवा तैं, महाराजा हो, जय हो। के लाला हो, गणराजा हो। ओम नमः शिवाय। के बेटा हो। ओम नमः शिवाय। ऋषि मुनि, यज्ञ हवन, तपस्या, तपस्या, तपस्या। बंद कर दो यज्ञ हवन, नहीं होना चाहिए तपस्या, नहीं होना चाहिए। बस मत नाम कहे सिया राम। जय सिया राम। अउ महारानी लाके राम, अमृता लौहारा, अउ भागा में लागे राम, ऋषि मुनि हारा। बचाओ, बचाओ, बचाओ। राम राम प्रभु। बचाओ, बचाओ। बचाओ, बचाओ प्रभु, बचाओ। बोला, वो कहा श्री हरि विष्णु, वो लीलाधारी विष्णु, वो छलिया विष्णु। महादेव, भोलेनाथ, भोलेनाथ, महादेव। आज तुम्हें बचाने वाला कोई आज है सिया राम। जय सिया राम। ऋषि मुनि मन, हो परमात्मा, कहाँ हो प्रभु? ऐ गौवा के चराने वाले, बंसी के बजाने वाले नाथ, कहाँ हो प्रभु? आ जाओ नाथ, ऋषि मुनि ला अपन शरण में लगा ले नाथ, शरण में लगा ले नाथ, शरण में लगा ले नाथ। बोला मोरे राम अपन शरण में लगा ले रहा। बोला मोरे राम अपन शरण में लगा ले राम। मोरे राम अपन शरण में लगा ले राम। आ जाओ परमात्मा। राम आओ प्रभु। शरण में लगा ले राम। बोला मोरे राम अपन शरण में लगा ले राम। बोला मोरे राम अपन शरण में लगा ले राम। मोरे राम रामन। हाँ प्रभु। राम, राम मोरे राम रामन शरण में लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण में लगा ले। मोला मोरे राम अपन शरण में लगा ले। मोला मोरे राम अपन शरण में लगा ले। अब बिन दुखिया ला अपन सीने से लगा ले राम। मोला मोरे राम अपन शरण में लगा ले राम। मोरे राम अपन चरण में लगा ले राम। मोला मोरे राम अपन चरण में लगा ले राम। ए जय राम, शिव सागर में भगवान विष्णु रहो कौन हंसो हो। माता लक्ष्मी चरण दबा के सिया राम। ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ला आवत देख के कथे, प्रिय लक्ष्मी, ए लक्ष्मी, देख तो ऋषि मुनि ऊपर कोई विपद पड़ गे तइसे लागत हे। आज हमर तीर में आवत हे। चल, चल लक्ष्मी, पूछना चाहिए, काबर आवत हे तेला, कहे सिया राम। जय सिया राम। दोनों हाथ में जोड़े हे ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन सिया राम, परमात्मा ला प्रणाम करत हे, सुघर आशीर्वाद दे के कथे, का बात होगे ऋषि मुनि हो, आज तुम्हर चेहरा कइसे दिखत हे, का बात होगे, आज हमर तीर में कइसे आए हवो, कहे सिया राम। जय सिया राम। ओतका के गोठ ल सुनते ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन कथे नाथ, हाँ प्रभु, तैं तो दुनिया ला जानने वाला, दुनिया ला जनाने वाला हस, तो आज हम लोग पूछत हो, काबर आहे कहिके? प्रभु, हमन दानव तारकासुर के अत्याचार से त्राहि त्राहि हो गे नाथ, हमन ला दानव तारकासुर के अत्याचार से बचा दे नाथ, अत्याचार से बचा दे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु कथे, ये तो बड़ा विचित्र वाला बात हे सिया राम। ऋषि मुनि हो, मैं तो दानव तारकासुर ला नहीं मार सकूं। चलो, भगवान ब्रह्मा कर जाबो, भगवान ब्रह्मा ही वो दानव ला मारे के उपाय बताही, कहे सिया राम। जय सिया राम। अउ ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी अउ चलन लागे रामा, अउ संगे संगे भगवान विष्णु जावन लागे रामा। मोरे राम अपन चरण म लगा ले राम, मोला मोरे राम अपन चरण म लगा ले राम। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले। अब बिन दुखिया ला अपन सीने से लगा ले राम। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले राम। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले राम। मोला मोरे राम अपन चरण म लगा ले राम। ए दाई, धीरे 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 भगवान ब्रह्मा तक पहुंचे सिया राम। भगवान ब्रह्मा रहे तौन ह जम्मो झन ल देख के कथे, का बात होगे प्रभु, आज ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी ल धर के आए के कारण का हे, कइसे आए हो नाथ, काबर आए हवो, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु कथे, प्रभु, दानव तारकासुर के अत्याचार बाढ़ गे हे, ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ना तो यज्ञ करन देथे, ना हवन करन देथे, धरर धरर धरती माता रोवत हे, साथ साथ इंद्र लोक में राज कर ले हे नाथ, एमन ला दानव तारकासुर ला मारे के उपाय बता, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा राय तौन ह समझ जथे सिया राम। भगवान ब्रह्मा कथे, प्रभु, दानव तारकासुर ला मारना हे ना, भगवान शंकर अभी धुनी लमाए बइठे हवे, तेला जगाना पड़ही, समाधि में लीन हे, तेला जगाना पड़ही। जइसे भगवान शंकर जागही, जुर मिल के ओकर बिहाव करबो, जेकर बेटा आही जनम लिही कार्तिकेय, उही ह ओ दानव ला मारही, कहे सिया राम। जय सिया राम। सब बात तो ठीक हे प्रभु, भगवान शंकर अभी समाधि में लीन हे ना, तेला कोन जगा सकथे? भगवान शंकर ला सिर्फ कामदेव रति ही जगा सकथे। चलो, कामदेव रति ला बुलाना चाहिए, कामदेव रति ला याद करना चाहिए, पुकारना चाहिए, कहे सिया राम। जय सिया राम। अउ आ जा ना मोरे रामा, आ जा ना मोरे रामा। आ जा ना मोरे रामा, रामा, आ जा ना मोरे रामा। आ जा ना मोरे रामा, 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 आ जा ना मोरे रामा। आ जा ना मोरे रामा, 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 आ जा ना मोरे रामा। तोर पाँव में गिरगे रामे राम, पथरहा नारी बन गे। तोर पाँव में गिरगे रामे राम, पथरहा नारी बन गे। तोर रस्ता जोहइया ह गा, सबरी दाई घलो तर गे। तोर रस्ता जोहइया ह गा, सबरी दाई घलो तर गे। आ जा ना मोरे रामा, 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 आ जा ना मोरे रामा। आ जा ना मोरे रामा, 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 आ जा ना मोरे रामा। आ जा ना मोरे रामा, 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 आ जा ना मोरे रामा। ये रे भाई, एती के बात एती होगे सिया राम। एती कामदेव कथे रति, ये रति, चल रति, आज कौन सी दिशा की ओर घूमे ले चलना चाहिए रति? कते दिशा की ओर घूमे ले जाबो, वो कहे सिया राम। जय सिया राम। रति कथे, स्वामी, ए पतिदेव, मैं तोर रति, तैं मोर कामदेव नाथ, तैं जे दिशा के ओर जाबे, उही दिशा के ओर रति तोर पाछू पाछू जाही कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव कथे, अच्छा ये बात हे रति, चल, आज हमन उत्तर दिशा के ओर घूमे ल चलथन रति, उत्तर दिशा जाबो कहे सिया राम। जय सिया राम। रति रहय तौन ह कामदेव ला देखत हे दाई। रति कथे, नाथ, ए पतिदेव, आज तोर चेहरा कइसे पावन लागत हे, बड़ा सुहावन लागत हे, बड़ा मनमोहना लागत हवे कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव के जेवनी हाथ के छिनी अंगली ल पकड़थे सिया राम। रति रहय तौन कथे, मनमोहना अउ तोरे चेहरा, अउ नजर नजर मा, अउ झूलत रहिथे हा। का हो जाथे मन हा, अउ नजर तोर डहर मुड़ जाथे राम। ये का हो जाथे मन हा, नजर तोर डहर मुड़ जाथे ना। मोहना तोर चेहरा, मोहना तोर चेहरा, नजर म झूलत रहिथे राम। ये ले। ओ मना, ओ जैसे मन तो डर दौड़े जाथे ना। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। मोहना तोर चेहरा, मोहना तोर चेहरा, नजर म झूलत रहिथे राम। ये ले। ओ जत मन, ओ जत मन, तो डर दौड़े जाथे ना। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। ओ जय श्री राम। अइसे ढंग से चर्चा करत हे, ओ दिल बेरा कामदेव कथे रति, चल रति। लागथे आज हमन ला भगवान मन याद करत हे, तइसे लागथे रति। परमात्मा मन बलावत हे, चल, चलना चाहिए, देरी नहीं लगाना चाहिए, कहे सिया राम। अउ चंदा चंदैनिया बिन दिया, गुनत रहिथौं रामा, सहावेला सलौना रामा, देखत रहिथौं रामा। चंदा चंदैनिया दिन रतिया, गुनत रहिथौं रामा। सलौना जइसे नाचत रहिथौं रामा। ये ले चंदा चंदैनिया दिन रतिया, गुनत रहिथौं रामा, सहावेला सलौना रामा, देखत रहिथौं रामा। चंदा चंदैनिया दिन रतिया, गुनत रहिथौं रामा। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे ना। तोर चेहरा, मोहना तोर चेहरा, नजर म झूलत रहिथे राम। डर दौड़े जा, जते मन, राजा तो डर दौड़े जाथे ना। ओ जते मन, राजा तो डर दौड़े जाथे ना। ए भाई, अइसे ढंग से चर्चा करत, करत, करत पहुंचत हे कहाँ? जे जगह में ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी भगवान ब्रह्मा भगवान विष्णु जम्मो झन खड़े हे, तेकर कहे सिया राम। ए सिया राम। कामदेव रति रहय तौन ह दोनों हाथ म जोड़ के प्रणाम करथे, प्रणाम प्रभु, प्रणाम कहे सिया राम। जय सिया राम। बताओ नाथ, ये कामदेव रति ला काबर बलाए हो नाथ, कइसे याद करे हो? कामदेव के का काम पड़ गे हवे कहे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा कथे, कामदेव, तोला बलाए के कारण पूछत हस ना, तोर बलाए के एके ठन कारण हे। भगवान शंकर अभी धुनी रमाए समाधि में लीन हवे, तेला जगाना हवे। भगवान ला जागना बहुत जरूरी हवे। तोला भगवान शंकर ला जगाए बर बलाए हवन कहे सिया राम। जय जय सिया राम। जइसे भगवान शंकर ला जगाए के गोठ ला सुनथे दाई, कामदेव रहय तन ह जम्मो बात ला समझ जथे कि भगवान शंकर ला काबर जगाना हे। अतको जान डारथे कि महादेव काल अउ काल ला जगाना हे, मतलब अपन काल ला बलाना हे सिया राम। रति रहय तन ह कथे, स्वामी, ये पति देव, तैं भगवान शंकर ला जगाए के सोती मत खना। भगवान शंकर मानत के भोला हे, नहीं ते काकरो चोला के ठिकाना नहीं रहय सिया राम। तैं भगवान शंकर ला मत जगा स्वामी, मत जगा स्वामी, मत जगा स्वामी, कहे सिया राम। जय सिया राम। ओतका के गोठ ल सुन के कामदेव कथे, रति, तैं कोई बात के फिकर मत कर रति, कोई बात के संसो मत कर, जो होही अच्छा होथे रति, जो होने वाला है वो भी अच्छा होने वाला है, और जो भी होही वो भी अच्छा होही रति, तैं कोई बात के फिकर मत कर, कहे सिया राम। जय सिया राम। प्रभु, जाओ प्रभु, तुमन अपन अपन लोक जाओ, जाओ ऋषि मुनि हो, तुमन अपन अपन आश्रम जाओ, यज्ञ हवन के तैयारी करो। अब कामदेव रति ला, कामदेव रति हमन जावत हन, कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव रहय तन ह रति ला कथे, रति, ये रति, अउ चल रति भोला ला मनाबो। अउ चल रति भोला ला मनाबो राम। अउ चल रति अउ भोला ला मनाबो राम। अउ चल रति भोला ला मनाबो राम। चल रति भोला ला मनाबो राम। चल रति भोला ला मनाबो राम। ये चल रति भोला ला मनाबो राम। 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 हाँ, मया के फूल ल चढ़ाबो, मया के फूल ल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो रे राम। रति भोला ला मनाबो राम। रति भोला ला मनाबो राम। हाँ, मया के फूल ल चढ़ाबो, मया के फूल ल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो रे राम। रति भोला ला मनाबो राम। रति भोला ला मनाबो राम। अइसे ढंग से कामदेव रति रहय तौन सिया राम भगवान भोलेनाथ ला जगाए बर कैलाश पर्वत के मारग धरे हवे, कहे सिया राम। जय सिया राम। जिहाँ बइठे भूत भवन भगवान भोलेनाथ ह, ना जाने कब के बइठे, विकराल चेहरा विकराल रूप बना के धुनी रमाए बइठे हवे, कहे सिया राम। जय सिया राम। हो, हो, आ, हे राजा राम। हो, ए, आ, राजा राम। हो, आ, हे राजा राम। हो, आ, हे राजा राम। ये भोले बाबा, ये डमरू वाले बाबा आहे राम। भोले बाबा आहे संग डमरू वाले बाबा आहे राम। ओ, आय राजा राम। ओ, आय राजा राम। कोई कुछ बोले, कोई कुछ बोले, काहे मन झूमे संगी। भोले बाबा आए, डमरू वाले बाबा आए राम। भोले बाबा आए संगी, डमरू वाले बाबा आए राम। ओ, आए राजा राम। ओ, आए राजा राम। ओ, मुड़ मा बिराजे हवे गंगा मैया राम, मोहन बरने लागे। बिराजे हवे। ओ, मुड़ मा बिराजे हवे गंगा मैया राम, मोहन बरने लागे। मोहन बरने लागे, मोहन बरने लागे राम। बिराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। ए, मुड़ मा बिराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। बिराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। ए, मुड़ मा बिराजे हवे गंगा मैया राम, मोहनी बरने लागे। बिराजे हवे। आवे गंगा मैया राम, मोहनी बरन लागे। ए दूसरा, बड़ा विकराल चेहरा, बड़ा विकराल रूप बना के कैलाश पर्वत में भगवान भोलेनाथ धुनी लमाए बैठे दाई, तेला जगाए बर पहुंचे हे कामदेव रति हा। हे सिया राम। जय सिया राम। कामदेव कथे रति, भगवान शंकर ला जगाए बर आहन ना। सुने हो, भगवान शंकर अइसे जागने वाला नहीं हे रति। भगवान शंकर ला जगाना हे त कुछ नाच गाना करना पड़ही, तब कहीं जाके भगवान टस मस होही। कहे सिया राम। जय सिया राम। दोनों के दोनों, दोनों हाथ ला जोड़ ले दाई, प्रभु ला प्रणाम करथे, गुरु ला आराधना करके कहिथे, गंगा जल मा तोला नहाओं राम, अउ बेली पतिया तोला चढ़ाहूं हे राम। अउ गंगा जल मा तोला नहाहूं, बेली पतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, अउ सुन ले, सुन ले वो मोरो गोहार। गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। गंगा जल मा तोला नहाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। तोला नवाहूं, बेल पतिया तोला चघाहूं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले वो मोरो गोहार। गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। ए रे भाई, कामदेव रति ला जगावत, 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 कतको दिन, कतको रात गुजर गे सिया राम। फेर भगवान शंकर तो टस के मस नइ होत हे, कहे सिया राम। जय सिया राम। कामदेव कथे रति, लागथे भगवान शंकर ला जगाना तोर बस के बात नोहे रति। तैं जा, वो पेड़ के छांव में बैठ जा। अब भगवान शंकर ला मैं जगात हंव, कहे सिया राम। जय सिया राम। उठाथे बाण, चढ़ाथे पुष्प के कमान सिया राम। लगाथे निशाना भगवान के तीसरा नेत्र में, कहिथे, बाण मारे, बाण मारे, अउ बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, अउ बाण मारे राम। अउ कामदेव हा, अउ शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। अउ गुरु के मंत्र अउ कामदेव जपने लागे राम। अउ बाण ला पुष्प के अउ ताने हवे राम। अउ तीसरा नेत्र में बाण ला रामा छोड़न लागे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। हे! कोन पापी कोन अत्याचार आज मोर तपस्या भंग करिस हे। अउ नैनों से ज्वाला अउ रामा भड़कने लागे राम। अउ आगू में कामदेव रामा अउ खड़े रहे राम। जल बर के गा कामदेव रामा भस्म होए राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। कामदेव हा शंकर ला बाण मारे राम। ये बेचारा जइसे कामदेव ला जलत बरत देखथे, रति रहय तौन कथे, रति रहय तौन कथे, स्वामी, तैं तो भगवान शंकर ला इही कर जगात रहे ना। भगवान शंकर तो उठ के खड़े होगे स्वामी, मगर तैं कहाँ चले गे राजा? ए स्वामी, पतिदेव, मैं तोला कहाँ मोर नजर के सामने नइ दिखत हस राजा। स्वामी, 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 स्वामी। ए साले, ए बटुए। आखिर तैं मोला अकेला छोड़ दे राजा। मैं तोला बार-बार समझाओं, भगवान शंकर ला मत जगा, मत जगा। ये रति के बात ला नहीं माने स्वामी। ये रति ला तो बैरी बना के कहाँ चल दे रहा। अब रति काकर पाछू पाछू बोले स्वामी। अब रति काकर पाछू पाछू बोले ना। बाबा, भोले बाबा, तोला तो देवों के देव अउ अवघड़दानी कथे बाबा। हाँ बाबा, मोर स्वामी ला वापस दे दे बाबा। हाँ बाबा, मोर स्वामी ला वापस दे दे बाबा। हमन अइसे अउ दोबारा गलती नहीं करहन बाबा। मोर स्वामी ला वापस दे दे बाबा। मोर स्वामी ला वापस दे दे बाबा। पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। बाबा। शरण तुम्हारी। पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। ओ स्वामी। ओ पति गो। शरण तुम्हारी। मैं दुखी शरण तुम्हारी। आयो शरण तुम्हारी। मैं दुखी शरण तुम्हारी। बाबा, ए भोले बाबा, बाबा, तैं तो जानत हस बाबा, नारी के जिंदगी पति बिना सुन्ना हे बाबा। जे नारी के पति हे, तेकर गति हे, जे नारी के पति नहीं हे, तेकर कोई गति नहीं हे बाबा। मोर स्वामी ला वापस दे दे बाबा, मोर पति ला वापस दे दे बाबा। पति के बिना जग सुन्ना, कैसे आवे जग। रामा भजो सिया राम राम। पति के बिना जग हे सुन्ना, कैसे आवे जग। राम भजो सिया राम राम। ओ पति रे, कहाँ स्वामी? ओ पति के संग में मर जाऊं मैं। अब बजोर तुहारे तेरा गो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। मेरे पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। पति राखो गिरधारी, मैं आयो शरण तुम्हारी। ओ बेसरा, रति के रोना, रति के विलाप ल देख के भगवान शंकर ल घलो आ जाथे, दया आ जाथे दाई। भगवान शंकर कथे, बेटी रति, उठ बेटी, उठ। मोर बात ला तैं ध्यान लगा के सुन बेटी, कहे सिया राम। जय सिया राम। रति, तैं कामदेव ल पाना चाहत हस ना, कामदेव ल पाना चाहत हस ना रति, मोर बात ला तैं ध्यान लगा के सुन बेटी। मुंह से निकले जबान, बाण से निकले कमान अउ शरीर से निकले प्राण, कभी वापस नहीं आय बेटी, कभी वापस नहीं आय, कहे सिया राम। जय सिया राम। रति, द्वापर युग में भगवान विष्णु जब कृष्ण के अवतार लेके आही ना बेटी, जेकर बेटा जन्म लिही प्रद्युम्न, उही होही बेटी तोर पति। रति, तैं जा, महेंद्रगिरी पर्वत में जा बेटी, पति तोर उहिंचे मिलही, कहे सिया राम। जय सियाराम। रति भाई कौन कथे, बाबा, मैं धन्य हो गेंव बाबा, मैं धन्य हो गेंव बाबा। अब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगे राम हो। बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ ना लगे राम हो। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगे राम हो। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ ना लगे राम हो। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे, चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। शिव के धाम, चल रे कांवरिया, शिव के धाम। ये चल रे कांवरिया, शिव के धाम। चल, चल रे कांवरिया, शिव के धाम। बोल बोल बम बोल, तेरा कुछ न लगे राम हो। बोल बम बोल बम बोल बम बोल, तेरा कुछ न लगे राम हो। ये जैसे भगवान शंकर कथे, ये तो बड़ा विचित्र हे। आखिर मोला जगाइस ते जगाइस काबर, का काम से जगाए हवे, मोला तो समझ नइ आवत हवे, कहे सियाराम। जइसे भगवान शंकर मन में सोचत हे, दिल में विचारत हे दाई, ओतकी बेरा भगवान ब्रह्मा, भगवान विष्णु, जम्मो देवता मन कथे, प्रभु, तैं जगाए के बारे में सोचत हस ना, तोला जगाए के एके ठन कारण आय, ये जम्मो परसृष्टि के हमर दाई दीदी भइया मन हा, जम्मो देवी देवता मन हा अपन आँखी में तोर बिहाव देखना चाहत हे ना, तोर शादी करे बर जगाए हवन, शादी करे बर, कहे सियाराम। हे सियाराम। भगवान शंकर कथे, वाह, मोर बिहाव, मैं बिहाव बिहाव के चक्कर में नइ रहंव भाई, मैं कहाँ बिहाव या करहूँ, के घांव बिहाव करूँगा, मोला बर बिहाव चक्कर में मत फंसाव, कहे सियाराम। हे सियाराम। भगवान ब्रह्मा, भगवान विष्णु कथे, प्रभु, ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन ला तारकासुर के अत्याचार से त्राहि त्राहि हो गे नाथ। न तो मन यज्ञ कर सकत हे, न हवन कर सकत हे। इकर मन के रक्षा के कारण तो तोला बिहाव करना पड़ही नाथ, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान शंकर कथे, चलो कोई बात नहीं हे, जब घर वाला मन तैयार हे बिहाव करे बर, त मोला काहे दूल्हा बाबू बने बर गा? ठीक हे प्रभु, फेर फल दान, लड़की देखई, सगाई, ये सब तुंहर मन के काम हे। मोला काक दिन बरात जाना हे, काक दिन मड़वा गड़ही, उही दिन ला बताहू, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान मन कथे, चलो, भगवान शंकर तो शादी करे बर मान गे, अब एकर बर लड़की देखे बर कोन जाही? वो बड़ा विचित्र हवे, कहे सियाराम। जय सियाराम। जइसे मन में सोचत हे, दिल में विचारत हे, ओतके बेर कथे, अउ श्रीमन नारायण, अउ नारायण, अउ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, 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 नारायण। ये नारायण, नारायण, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, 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 नारायण। का बात हे प्रभु, तीनों, तीनों सकला हो, तीनों झन ला, ये देव ऋषि नारद मुनि के प्रणाम, कहे सियाराम। सुघर आशीर्वाद देथे भगवान ब्रह्मा कथे, नारद मुनि, भगवान भोलेनाथ के बिहाव करना हवे, एकर बर लड़की खोजे के, लड़की ढूंढे के जवाबदारी तोला सौंपत हंव। तैं तुरंत जा अउ भगवान शंकर बर लड़की पता लगा के आ, कहे सियाराम। जय सियाराम। नारद मुनि कथे, नारायण, नारायण, नारायण। अहो भाग्य मोर सियाराम जी, आज भगवान भोलेनाथ बर लड़की खोजे के जवाबदारी मोला चल दे। चलो, चलना चाहिए कहाँ? माता कर, कहे सियाराम। परमात्मा मन के तो दर्शन होगे, पिता मन के दर्शन होगे भाई, चलना चाहिए माता कर। त माता कहाँ हे? हिमाचल नगर में, राजा हिमाचल के घर में, माता मैना के घर में जन्म धरे माता सती हा, माता पार्वती के रूप में, कहे सियाराम। जय सियाराम। चलना चाहिए हिमाचल नगर, कहे सियाराम। जय सियाराम। अउ श्रीमन नारायण, अउ नारायण, अउ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, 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 नारायण। नारायण, नारायण, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, श्रीमन नारायण, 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 नारायण। हे माता, संगवारी हो, एती के बात एती होगे, एती राजा हिमांचल के नगर में भूखे ला भोजन मिलत हे दाई, प्यासे ला पानी मिलत हे, कोई ला कोई प्रकार के दुख नइ हे सिया राम, न कोई ला कोई प्रकार के तकलीफ नइ हे। कहे सिया राम। जय सिया राम। राजभवन में राजा अउ रानी सुघर बइठे दाई, दोनों में चर्चा चलत हे। राजा रहय तउन ह कथे, मैना, ये मैना, चल तो मैना, हमर घर में नारद मुनि के आगमन होय, कइसे लागथे मैना, चल, पता लगाना चाहिए, देखना चाहिए, काबर आहे तेला। कहे सिया राम। जय सिया राम। मुहाटी में निकल के देखथे सिया राम, साक्षात नारद मुनि खड़े हे। राजा अउ रानी रहय तउन ह दोनों हाथ में जोड़ के प्रणाम करत हे, प्रणाम मुनिवर, प्रणाम। कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि, आज हमर दरबार में आए के कारण का हे नारद मुनि? का काम लेके आए हवो, का काम से आए हवस? कहे सिया राम। जय सिया राम। राजा के गोठ ल सुनथे दाई, नारद मुनि कथे, नारायण, नारायण, नारायण। राजन, सुने हंव तोर घर में बाढ़े बेटी हवे कहिके, सुने हंव तोला सगा देखत हे बिहाव करे बर कहिके, ओकरे बर में हा तोर घर में रिश्ता लेके आए हवों, तोर बर में दमांद खोज के आए हवों। कहे सिया राम। जय सिया राम। नारद के गोठ ल सुन के राजा रहय तउन अति आनंद प्रसन्न हो जाथे, हे भगवान, आज नारद मुनि आज हमर बेटी पार्वती बर रिश्ता लेके आए हवे, हमर बर दमांद खोज के आवे। नारद मुनि, हमला तोर रिश्ता स्वीकार हे। कहे सिया राम। जय सिया राम। फेर माँ के ममता नइ माने दाई। माता मैना कथे, नारद मुनि, हमन तो सगा देखतेच हन, अलवा जलवा सगा, आज ही बिहाव करबो कहिके। एक घाव हमर दमांद बाबू कोन हे नारद मुनि, तेला बता देते। कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि कथे, माता मैना, तें कोई बात के फिकर मत कर मैना, जे दिन तोर घर में बरात आही ना, उही दिन तें तोर दमांद बाबू ला देखबे मैना, तुमन अभी शादी के तैयारी में लगो। कहे सिया राम। जय सिया राम। राजा कथे, नारद मुनि, काक दिन बरात आही, काक दिन मैं रही, काक दिन तें रही, लगिन पत्रिका ला बना के दे दे, हम मन पूरा परसक्ति भर के, एकर तीर तखार के एरिया के पूरा सगा सोदर मन नेवता ने लागही, जितना राजा महाराजा सब नेवता ने लागही, बेटी के शादी के तैयारी करे लागही, लगिन पत्रिका ला बना के दे, तुरंत दे दे। कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि रहय तउन ह शुभ शनिचर मंगलवार आने वाला इही बुधवार के दिन दाई राजा के घर में बरात लेके लगिन पत्रिका बना देथे। नारद मुनि कथे, चलो, राजा अपन घर के तैयारी में लगत रही, अब मोला चलना चाहिए कैलाश पर्वत, भगवान भोला ला घलो खबर बताना हवे। कहे सिया राम। जय। अउ तारे तैं तारे सबे, अउ ला तारे गा मोरे अवधपुर के राजा, ये मोरे अवधपुर के राजा के, अवध ला तारे ला तोरे चेहरा, अउ आँखी मा झूलत रहिथे राम। ये तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। तारे रे तारे, अवधपुर के राजा, तोरे अवधपुर के राजा, तारे रा तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। ये तारे तारे सबे लीला तारे गा मोरे अवधपुर के राजा, मोरे अवधपुर के राजा के वदना तारे ला तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। तारे रे तारे, झूल तारा तोरे अवधपुरी के राजा, तोरे अवधपुरी के राजा, आँखी तारे रा तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। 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 तोरे चेहरा आँखी मा झूलत। हे देवी, ददा हो। राजा राहय तउन ह बेटी के शादी के तैयारी में लग गे अउ शादी घलो माड़ गे दाई राजा घर। अउ उसने भगवान भोलेनाथ घर घलो शादी माड़ गे। अब परसट्ठी के जम्मो हमर दाई दीदी भाई बहिनी मन ला, बुजुर्ग सियान बूढ़ा जवान मन ला, जम्मो झन ला भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के नेवता झारा झारा हवे सियाराम। सब झन ला उंहचे रहना हे, उंहचे खाना हे, उंहचे कमाना हवे सियाराम। अउ चपरासी अपरासी नइ आय खाय बलाय बर, उंहचे जाय खाना हवे कहे सियाराम। जय सियाराम। नेवता दोनों घर के हवे भाई, भगवान शंकर घर के घलो हवे अउ राजा हिमांचल घर के घलो हवे। अब तुंहर मन के मर्जी, कते डहर जाना हे तेला कहे सियाराम। जय सियाराम। अब तुमन सगा मन बैठे हो, इसलिए भगवान भोलेनाथ के घर में घलो सगा सोदर मन के आगमन शुरू होथे भाई। अब भगवान शंकर के सगा सोदर मन ला जानत हो, अउ नइ जानत हो, अही तहन देखो, हे सियाराम। जय सियाराम। जइसे भोलेनाथ के बिहाव ला सुनथे भाई, ओकर जतिक सगा सोदर हे, भूत, परेत, मरी, मसान, टोनही, परेती, जम्मो के जम्मो, कोनो नाचत हे, कोनो गावत हे, कोनो मजा उड़ात, भगवान भोलेनाथ के बिहाव में आवत हवे कहे सियाराम। जय सियाराम। अउ सियाराम के रामा, अब भोलेनाथ के हे रामा, अउ शादी होवत हे भगवान के राम। के रामा, शादी होवत हे भोलेनाथ के हो राम। सियाराम के रामा, शादी होवत हे भगवान के राम। सियाराम के रामा, शादी होवत हे भोलेनाथ के हो राम। शादी होवत हे भगवान के, शादी होवत हे भगवान के राम। शादी होवत हे भोलेनाथ के राम, शादी होवत हे भोलेनाथ के राम। शादी होवत हे भगवान के, शादी होवत हे भगवान के राम। शादी होवत हे भोलेनाथ के, शादी होवत हे भोलेनाथ के। सियाराम के रामा, शादी होवत हे भगवान के राम। राम के रामा, शादी होवत हे भोलेनाथ के हो राम। हाँ, सियाराम के रामा, शादी होवत हे भगवान के राम। सियाराम के रामा, शादी होवत हे भोलेनाथ के हो राम। ए सियाराम, ए मन हरे भगवान के सुंदर सुंदर सगा सोदर कहे सियाराम। जय सियाराम। मैं भगवान के शादी होत तो बने बने वाला सगा सोदर ले नेवतही कथों दाई। बने अच्छे कइसे करबे, जइसने भगवान तइसने मन कहे सियाराम। जय सियाराम। इकर मन के सकल सूरत में मत जाहू दाई हो। इकर गोठ ना जबरदस्त रथे कहे सियाराम। जय सियाराम। इकर जतना सकल सूरत सुंदर हे, ओतना सुंदर इकर मन के गोठ हे दाई। गेड़ियन दीदी का कहाथे, अइये नोनी के पापा। अरे बाबा रे, भगवान कसम दाई, ये परसट्ठी बस्ती में आए बाद पहली बार अतना प्यार से नोनी के पापा कहाथे। नी कहे दाई, कभू नी कहे वो, ये पहली बार हरे कहे सियाराम। जय सियाराम। अब कहाथे त पूछ लेथों, का बर तेला, का होगे नोनी के मम्मी, का होगे वो कहे सियाराम। जय सियाराम। अई नोनी के पापा, हमन भगवान भोला के प्रोग्राम जात हन नहीं, त बड़े दीदी घलो ई परसट्ठी बस स्टैंड में अगोरे के मोटला स्टैंड में कहे सियाराम। जय सियाराम। जइसे बर बिहाव जाए के गोठ ला सुनथे, धेड़ा भैया हाथ पप्पू लाओ फेर आई। ढेरी दीदी बड़े चंग ठेंगम का कहे, एक तो 2 साल होगे कोरोना में लइका मन के पढ़ाई लिखाई में ठिकाना नइ हे, एक तो जनरल प्रमोशन दे सरकार त बन जात हे, अउ तिमाही परीक्षा चलत हे, फेर ते बर बिहाव जाहूं कथस, तोला बिल्कुल नइ जाना हवे कहे सियाराम। जय सियाराम। बर बिहाव नइ जाए के बात ला सुनिस तहन ढेरी दीदी ललकारा होगे, काबर मइके जाए के ना विचित्र होगे कहे सियाराम। जय सियाराम। बार बार ढेरा भैया कहाथे, नोनी पापा, ए नोनी पापा, महूं जाहूं, ए नोनी पापा, ओ दे कर राम संतोष के कर गुपचुप खाय ल मंगाय जान, दोनों झन गुपचुप खाबो कहे सियाराम। जय सियाराम। अउ गाड़ी अउ बइला सजा के रहा, अउ संगे मा महूं ला ले जाते रहा, अउ भोला के शादी देखे के महूं ला साथ लगे रहा, भोला के शादी देखे के महूं ला साथ लगे रहा। ये गाड़ी अउ बइला चला के राम, ले जाके राम, गाड़ी अउ बइला चला के राम, ले जाके राम, भोला के शादी देखे के। महूँ ला शादी देखे के, महूँ ला साध लागे राम। आई, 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 आई। रिसागेस का नोनी के मम्मी, तोला नी लेगहूँ, अउ कोन ला लेगहूँ वो? मैं तो तोला अतिक मया करथंव न मम्मी, मैं मजाक करत हंव वो, मजाक हे सियाराम। मैं तोला नी लेगहूँ, अउ कोन ला लेगहूँ? मैं तो तोला अतिक मया करथंव, अतिक मया करथंव। काबर? तोर चंदा जइसन चेहरा। भगवान कसम नोनी के मम्मी, तैं अतिक सुंदर हस, अतिक सुंदर हस, तोर सुंदरता के मैं का बखान करंव नोनी के मम्मी, कहे सियाराम। जय सियाराम। तोर चंदा जइसन चेहरा, मोहा गे हंव राम। आ तोला हिरदे के भीतरी में रामा, मैं बसा ले हंव राम। मया वाले तैं मया मा तैं आ जा न राम। मया वाले तैं मया मा तैं आ जा न राम। चंदा जइसन चेहरा वो आए राम। श्री महाराज ऐसा डर जय हो। मया मा मोहा गे राम, मया वाली तो मया मा मोहा गे राम। इकर मन के चर्चा बड़ा सुघर ढंग से चलत हे। ओतकी बेरा झनऊ दीदी के आगमन होथे सियाराम। ओ कथे चल दाई, भगवान भोला के बिहाव महूँ ल नेवता मिले हे वो, महूँ जात हंव भगवान शंकर के बिहाव में। मोरे हाथ में तेल उचे दीदी, मोरे हाथ में तेल उचे हवे, कहे सियाराम। जय सियाराम। का करबे लो, ए नोनी के पापा ल चल चल केहेंव, नी आइस। अतिक अकन लोग लेके आय, देख ले फेर पोछा हे। का करबे, बड़ा भारी हो जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। ओला देखत रहय छोटे दीदी ह सियाराम। ए का कथे नोनी के पापा, ओदे हरे तइसे लागथे। हमर का बड़े दीदी हरे तइसे लागथे, जा न का पूछ लेबे नोनी के पापा, कहे सियाराम। जय सियाराम। ढेड़हा भैया रहय तीर में, जा लेथे, पूछों झन पूछों भगवान, होही त तो बन जही, अउ नी होही त बड़ा विचित्र हो जही, कहे सियाराम। जय सियाराम। तीर में जा लेथे ढेड़हा भैया, देख लेथे का कथे, तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानंव राम, तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानंव राम, दीदी तोरे नाम बता दे ना, दीदी तोरे नाम बता दे ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं नहीं तो जानंव ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं नहीं तो जानंव ना। तोरे नाम बता दे ना, तोरे नाम बता दे ना, तोरे नाम बता दे ना, तोरे नाम बता दे ना। आई, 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 मोला नी चिन्हे गा। मैं तो आमदी रथों गा, आमदी, अमदही हरों, अमदही ले से, कहे सियाराम। अउ सादा रंग लुगरा हवे, तैं चिन्ह लेबे गा। मुड़ मा बड़ जन बोझा हवे, तेला जान डारे राम। हमन आमदी रहिथन वो, तेला जान डारे राम। हमन आमदी रहिथन वो, तेला जान डारे राम। भैया तोरे नाम बता दे ना, भैया तोरे नाम बता दे ना। रहिथस वो, मैं नहीं तो जानंव ना, तैं कोन गाँव रहिथस वो, मैं नहीं तो जानंव ना। तोरे नाम बता दे ना, तोरे नाम बता दे ना। अइसे ढंग से जम्मो के जम्मो सगा सोदर सकलालिस, पाँव पल्लगी कर डरिस, अउ कथे, "चलो, चलो, चलो।" भगवान भोलेनाथ के हमी मन सगा सोदर, हमी मन ढेड़हिन सुवासिन, हमी मन ढेड़हा सुवासा, जादा देर नी लगान, लगिन के बेर चुकना नी चाहिए। भगवान के बिहाव हे, सबले पहिली चुरमाटी ल कोर के ला देथन, फेर ओकर बाद मड़वा अड़वा छाबो, भगवान शंकर ल नहाबो खोराबो, कहे सियाराम। जय सियाराम। ये दे भाई, भगवान के बिहाव में दू झन पीला पीला पहिन के अउ आहे सगा मन। इकर मन के काम हे दाई मात्र नाचना अउ गाना गाना। भगवान भोला के बिहाव में आहे मात्र गाना गाए बर आए हवे, कहे सियाराम। जय सियाराम। मस्त चुरमाटी के कार्यक्रम चलत हे दाई। ढेड़हा भैया रहे तउन ह साबर ला मड़ा हे चुरमाटी कोड़े बर। ढेड़हिन दीदी रहे तउन ह लेंग जोग ला करत हे। त बाकी अउ ढेड़हिन दीदी मन का कथे? तोला माटी, don't touch me, हे सियाराम। जय जय सिया राम। मोला माटी कोड़े के लिए आए वाला बातेच मत करो। इतना कन माटी कोड़हूँ, इतना कन माटी कोड़हूँ ना। अभी चैत बैसाख में जतका झन लइका मन के शादी होही, मोरे कोड़े माटी के मड़वा छवाही कहे सिया राम। जय सिया राम। का करबे का? नेंग हरे, नेंग लेके गाय लागथे कहे सिया राम। जय सिया राम। वाह, नेंग हरे का हमने पर्दा बोल दिया तो ऐसे कहे सिया राम। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आए हे राम। धीरे धीरे, धीरे धीरे तेहा भज ले ना राम। धीरे धीरे तोला कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आवे जा। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी लगाम। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी लगा। धीरे धीरे। हे तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नहीं आए हे राम। धीरे धीरे, धीरे धीरे तेहा भज ले ना राम। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी लगा। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी लगा। ए रे भाई, चलो, चलो, चलो। चिरमाटी कार्यक्रम ला इही कर समाप्त करो। आधा झन सुग्घर सुग्घर मड़वा सजाबो। ए लइका मन ला करसा धरा के माता देवाला भेज दे। अउ आधा झन चल सब भगवान ला तेल एड़ी चढ़ा बर निकालथन कहे सिया राम। जय सिया राम। अउ साजा सवई के रामा, मड़वा छवाही के। अरे रामा, मड़वा छवाही। साजा सवई के रामा, मड़वा छवाही के। साजा सवई के रामा, मड़वा छवाही के। हे भोला के होवथे बिहाव, हो रामा, भोला के होवथे बिहाव, हे मोरे रामा, सीता ला बिहावे राजा राम, हे मोरे रामा, सीता ला बिहावे राजा राम। ए राम, मड़वा छवाई ले, साजा सवई गोन के रामा, मड़वा छवाई ले। भोला के होवथे बिहाव, ओ रामा, भोला के होवथे बिहाव। ए मोरे रामा, ई काला। साजा सवई के रामा, मड़वा छवाई के। ये ले, साजा सवई के रामा, मड़वा छवाई के। साजा सवई के रामा, मड़वा छवाई ले। हे भोला के होवथे बिहाव, हो रामा, भोला के होवथे बिहाव। ए रामा, ए मोर रामा। हे जय श्री राम। भगवान शंकर ला सुघर नहा खोरा के तेल हरदी चढ़ाए बर निकालत हे दाई। गेड़ी सुवासिन मन रहय तौन सुघर तेल हरदी चढ़ाए बर भगवान भोलेनाथ ला मड़वा के बीच में घुमा के बइठारत हाबे कहे सिया राम। जय सिया राम। मैं कथों एमन बने तेल हरदी चढ़ाथे कि दाई। एमन कहाँ तेल हरदी पाही वो? एमन तो जिंचे लाए ना, शमशान घाट ले उंचे राख वाख ले धर के आवे। भगवान ला तेल हरदी चढ़ाए बर कहे सिया राम। जय सिया राम। सुघर मंगल गीत गावत भगवान भोलेनाथ के तेल हरदी के कार्यक्रम धीरे धीरे आगे बढ़त हाबे कहे सिया राम। अब भोले बाबा के, भोले बाबा के रामा तेल चढ़त हे, रामा तेल चढ़त हे, माता पार्वती संगे रामा होवत बिहाव राम। माता पार्वती संगे रामा होवत बिहाव राम। भोले बाबा के, भोले बाबा के, राम तेल चढ़ाते, अरे। ये भोले बाबा के, भोले बाबा के रामा तेल चढ़त हे, रामा तेल ला चढ़त हे, माता पार्वती संग राम होवत बिहाव राम। माता पार्वती संग राम होवत बिहाव राम। भोले बाबा के, भोले बाबा। ए बेसरा, इकर मन के तेल हल्दी कार्यक्रम चलत हे, जेला देखत हे ढेड़ा भैया। ढेड़ा भैया कथे, "कइसे वो ढेड़ही सुवासिन हो, भगवान के भोला के बिहाव मा हो, कइसे तेले छर दिन चढ़ात रहू, एक आध कनी नाचो कूदो घलो नइ हो, कइसे तेले छर दिन दिन भर चढ़ात रहू," कहे सियाराम। ओतका ल सुनथे दीदी मन के चालू हो जाथे सियाराम। मार दोहा पार पार के नाचत हे, कमाल, भर्रा धर धर के नाचत शुरू हो गे, कहे सियाराम। सियाराम। मार रंग रंग के गाना गावत हे, तेन दुख कइसन नइ हे भैया के, कहे सियाराम। जय सियाराम। अब मोहर के माला मुनरिया राधे श्याम, अब मोहर के माला मुनरिया राधे श्याम, अब वृंदावन जइसे लागे हे रामा, ओहे गावे गली हरा। अब वृंदावन जइसे लागे हे रामा, ओहे गावे गली हरा। ये मोहर के माला मुनरिया राधे श्याम, ये मोहर के माला मुनरिया राधे श्याम, वृंदावन जइसे लागे रामा ई गावे गलिया, वृंदावन जइसे लागे रामा ई गावे गलिया। माला मुरलिया लागे राम, माला मुरलिया राधे श्याम। ए बेचारा, ए मन अपन नाच दइस, मैल नाचा दाई। भगवान शंकर ला इकर मन के मैल नाचा नाचे मजा नइ आथे। अब भगवान शंकर के मैल नाचा कोन कोन नाचही, हे सियाराम। भगवान के कहना हे, अब एक बार मैल नाचा, पर सखी हमर दीदी मन, हमर महतारी मन, हमर भैया मन, हमर बबा मन। अब मैल नाचा नाचे के पारी तुहर मन के, सियाराम। तुहर मन के, कहे सियाराम। जय सियाराम। मैं नइ कहत भाई, शंकर भगवान कहत हे, काबर इकर मन के नचई ला, शंकर भगवान ला मजा नइ आवत हवे, कहे सियाराम। जय सियाराम। चलो, सच्चे दिल से हाथ उठा के बताओ, भगवान भोलानाथ के मैल नाचा कोन कोन नाचहू तेला? सच्चे दिल से हमर महतारी मन, कहे सियाराम। जय सियाराम। ये दू चार झन तैयार होथे। कइसे इहाँ परसठी मैल नाचा, बैंड लग गे वो, स्टेज लगे का दीदी, कइसे काकी, गिजिर गिजिर हाँसन थोरे बनही, भगवान के मैल नाचा नाचहू तभे बनही, कहे सियाराम। जय सियाराम। हमर सीहोर वाले बाबा कहे नी, एक लोटा जल, सारी समस्या हल, अउ साक्षात भगवान के बिहाव होथे, कइसे तुमन नइ नाचो, मैल नाचो, कइसे वो? हे सियाराम। जय सियाराम। अखर तुमन नइ नाचो, मत नाचो, लजात हो। हमर भैया मन कोन कोन नाचहू गा? सच्चे दिल से हाथ उठा बताओ। लागथे मोर परसठी बस्ती पुराना बैंड लग गे हे, मैल नाचा चलबे नइ करे, तइसे लागथे, कहे सियाराम। जय सियाराम। अब मान लो तुमन कहत हो कि खड़े होके नाचे ला करहा बाबा कहिके, उसन नइ कहा मोर ममा दाई हो, मैं उसन नाचे बर नइ कहत हों दादा, नाचे बर हमन आए हन। अपन जगह में बइठे बइठे भगवान भोलेनाथ के नाम से दोनों हाथ ला उचाना हे, हाथ भले भाई गोड़ ला उचाना हे, हाथ भले उचाना हे अउ ताली बजा के नाचना हे भगवान भोलेनाथ के मैल नाचा में। अउ जे दोनों हाथ ला उचा के ताली बजा के नाचथे ना, ओकर ले बड़े नाचकार अउ कोई नइ हे सियाराम। मैं लगात हों जयकारा अउ तुमन ला दोनों हाथ ला उचा के ताली बजा के मैल नाचा नाचना हे। बोल शंकर भगवान की, बोल उमापति महादेव की। अउ झूमर जा दीदी, झूमर जाओ। अउ झूमर जा बहिनी, झूमर नाचे बर जाबो भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के बिहाव में वो दीदी झूमर जाना, भोले बाबा के बिहाव में वो भैया झूमर जाना। ये दीदी झूमर जाना ओ, झूमर जे भैया झूमर जाना, झूमर जे दीदी, झूमर जे भैया झूमर जाना। भोले बाबा के, भोले बाबा के, झूमर जाना। भोले बाबा के होवत हे गा हो दीदी झूमर जाना। ए झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जाना, झूमर जा दीदी, झूमर जा वो, झूमर जा भैया, झूमर जाना। भोले बाबा के, भोले बाबा के, भोले बाबा के बिहाव में वो दीदी झूमर जाना, भोले बाबा के बिहाव में वो भैया झूमर जाना। झूमर जाना। झूमर जा दीदी, झूमर जाना, झूमर जा भैया, झूमर जाना। भोले बाबा के, भोले बाबा के, दीदी झूमर जाना। भोले बाबा के होवत हे गा ओ दीदी झूमर जाना। हे दूसरा, इकर मैं नाचा कार्यक्रम ला खतम करो, भगवान शंकर ला उहाँ घुरा के सुघर बरतिया निकाले के तैयारी करो, कहे सिया राम। भगवान शंकर ला उहाँ घुरा के सुघर दूल्हा बाबू के पोशाक पहिनात हे दाई। जइसे भेष तइसे भेष, नाना प्रकार के आभूषण, नाना प्रकार के दूल्हा बाबू के रूप में भोले बाबा ला सजावत हवे, कहे सिया राम। ढेरी दीदी रहे द्वारा सिया राम, सुघर भोले बाबा ला दूल्हा बाबू के पोशाक पहिनात हे, सुघर, कहे सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। मड़वा में भी निकाल के सिया राम, सुघर भगवान शंकर के मउर सोंपे के तैयारी चलत हवे, कहे सिया राम। साहू पाओ रामा, साहू पाओ रामा, मोरे माथ मटकिया, रामा माथ मटकिया, साहू पाओ दाई मोरे माथ के, साहू पाओ दाई मोरे माथ के। ले मउर के सोपत ले, मउर के सोपत ले, रामा बइहा झन डोलाए, रामा बइहा झन डोलाए, साहू पाओ रामा मोरे माथ के मउर, साहू पाओ रामा मोरे माथ के मउर। रामा, साहू पाओ रामा मोरे माथे मा कुटिया, मोरे माथे मा कुटिया, ओ गौ दाम तोरे माथे के मउर। ये अइसे ढंग से सिया राम, सुघर मउर सोंप के जम्मो दाई दीदी बहिनी के भगवान के भोलेनाथ के सगा सोदर आए के मन सिया राम, भगवान ला सुघर बरतिया निकालत हवे, कहे सिया राम। भगवान भोलेनाथ के बराती में जतिक भी बड़ा सगा सोदर आए सिया राम, जम्मो झन घोड़ा वाला घोड़ा में, हाथी वाला हाथी में, रथ वाला रथ में, जेकर कर नइ हे तेमन जइसे भी साधन बना के भगवान भोलेनाथ के बरात जाए के तैयारी करत हवे, कहे सिया राम। भगवान के बरात जाय बर जम्मो देवता मन हा, भगवान ब्रह्मा, भगवान विष्णु, सिया राम, नारद मुनि संग में सुघर बरात जाय बर आवत हवे, कहे सिया राम। सिया राम। भगवान भोलेनाथ रहे तो दाई नंदी बाबा में बैठ के कैलाश पर्वत से निकल के हिमाचल नगर बरतिया निकलत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। अउ बइला मा चढ़ के अउ चले महादेव, अउ गौरी करे बर बिहाव। अउ जे गुन परे तिन मोर सो पय तोर, अउ होवत हे मंगल रोज आहार। राम चढ़ के चले महादेव, भोले बाबा आओ। तिन मोर सो पते, होवत मन उजियार। या हो बहु राम चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जे गुन परे तिन मोर सो पय तोर, होवत मंगल उजियार। राम चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। परे तिन मोर सो पय हो, होवत मगन उपजा। यो हे राम चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जे गुन परे तिन मोर सो पय तोर, होवत मंगल उजियार। राम चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोखनी परे तिन मोर सो पय हो, होवत मगन उपजाए। हे विश्राम, भगवान भोलेनाथ के बराती कैलाश पर्वत में निकल के जरा सी दूरिया में गे दाई, देवता मन में फुसुर फुसुर चारी शुरू हो गे, कहे सिया राम। जय सिया राम। देवता मन कथे, देख के प्रभु, ये कइसन दूल्हा हे गा, बड़ा विचित्र हवे हमर भोले बाबा ह, कहे सिया राम। जय सिया राम। जेकर बरात हमन जावत हन, तेमन बने छुक छुक ले हीरो बरोबर दिखथन, अउ हमर दूल्हा बाबू ला तो देख, ये तो निच्चट हीरो हे गा, बढ़िया भूतहा कस दिखत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। अइसन दूल्हा के संग में बरात जाना हे, मतलब अपने नाक ला कटाना हे सिया राम। तेकर ले चल, हमर बरात में तो अगवा देथन अउ फेर पछवा देथन, एकर संग में जाना हे, मतलब अपने नाक कटाना हवे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर कथे, वाह प्रभु वाह, मैं बिहाव नइ करों, नइ करों कहों, त बिहाव करे बर तुही मन उकसाहू, अउ तुही मन आज बरात जावे पाछू हटत हो। कोई बात नहीं हे प्रभु, तुमन ला आगे जाना हे त आगे जाओ, पाछे जाना हे त पाछे जाओ। तुमन अभी देखे कहाँ हो, मोर बरात तुमन तो अउ आवत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। अब भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, अब भोले बाबा सिया राम। अब भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, अब भोले बाबा सिया राम। चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परे तिन मोर सो पय हो, होत मगन उपजा। यो, भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, भोले बाबा सिया राम। भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, भोले बाबा सिया राम। गुलाम चढ़ रतिया, भोले बाबा के बिहाव। भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, भोले बाबा के बिहाव। यो, भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, भोले बाबा सिया राम। भूतवा परेतवा संग चलत हे बरतिया, भोले बाबा सिया राम। भूतवा परेतवा संग हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परे तिन मोर सो पय, होते मगन उपजा। हे दूसरा, भगवान भोलेनाथ के बराती ला मानस में बड़ा विचित्र विचित्र बताए भाई। भगवान की महिमा अपरंपार हे, जेकर गुणगान करना बड़ा मुश्किल हवे, कहे सिया राम। भगवान भोलेनाथ के बराती धीरे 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 हिमाचल नगर पहुंचे सिया राम। राजा ला खबर मिलत हे, राजा, तोर बरतिया मन बड़ पेड़ के छांव में खाल्हे में बइठे कहिके। राजा राहय त ओमन कथे, चलो, हमर बराती ला कोई प्रकार के दुख तकलीफ नहीं होना चाहिए। पहिली बराती ला परघा के ला देथन, फेर नाश्ता पानी खाना पीना ला घरे डहर भवने में देबो, कहे सिया राम। अइसे ढंग से राजा राहय तहन सिया राम, नगर के नगरवासी मन सन, दीदी मन सन, भैया मन सन, सुघर बरात परघाय बर चलत हावे, कहे सिया राम। उहाँ के दीदी मन घलो सियाराम, भगवान भोलेनाथ के बराती पर, राजा राहत मन बराती परघाय बर आवत हे, त पाछू पाछू सुघर राजा के संग में बरात परघाय बर दीदी मन भैया मन आवत हवे कहे सियाराम। बरातिया मन ला देखत हे दाई, आगू डहर अलग-अलग दिखथे, पाछू डहर अलग-अलग दिखथे। नगर के नगरवासी मन ला बड़ा सोचना पड़ गे, यहा का राजा घर के बराती हे सियाराम, बड़ा विचित्र विचित्र हवे ते हा कहे सियाराम। ए सियाराम। जम्मो के नजर सियाराम, समधिन भेंट के तैयारी चलत, तिलक बंधन के तैयारी करत राजा राहत हा। जम्मो झन के नजर दूल्हा बाबू पर पड़े सियाराम। दूल्हा बाबू ला देख के का कथे, बने बने तोला जाने भोला, अउ अलवा भभूत ला माए हे राम। अउ बने बने तोला जानो भोला, अउ अलवा भभूत ला माए हे राम। अउ हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, अब उड़का बइला में आए हे राम। अउ हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, अब उड़का बइला में आए हे राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला म आए राम। ए बने बने तोला जानो भोला, अंग मा भभूत लमाए राम। बने बने तोला जानो भोला, अंग मा भभूत लमाए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। बने तोला जाने हो भोला, भभूत लगाए हो राम। बने बने तोला जाने हो भोला, अंग मा भभूत लगाए हो राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला म आए हो राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला। अइसे ढंग से सुघर बरात में परघावत परघावत धीरे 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 नगर के ओर पहुंचत हे सियाराम। नगर के ओर जइसे पहुंचत हे, माता मैना रहय तौन कथे, बेटी पार्वती, चल बेटी, सखी सहेली के संग में चल, सुघर आरती के थाली सजा ले, सुघर जयमाला तैयार कर ले, सुघर दमांद बाबू ला स्वागत के बेर होगे हवे कहे सियाराम। ए सियाराम। अउ सखी सहेली के संग में रामा, अउ माता पार्वती आवत हे राम। अउ सखी सहेली के संग में रामा, अउ माता पार्वती आवत हे राम। अउ संगे संगे माता मैना, अउ संग में घलो आवत हे राम। जाने हो भोला, अंग मा भभूत लगाए हो राम। बने बने तोला जाने हो भोला, अंग मा भभूत लगाए हो राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला म आए हो राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला म आए हो राम। ए, बने बने तोला जानो भोला, अंग मा भभूत लमाए राम। बने बने तोला जानो भोला, अंग मा भभूत लमाए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला में आए राम। बने तोला जाने हो भोला, अंग मा भभूत लगाए हो राम। बने बने तोला जाने हो भोला, अंग मा भभूत लगाए हो राम। हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, हाथी घोड़ा ल छोड़ के भोला, उड़का बइला। ए सियाराम, बरतिया मन आगू में खड़े दाई। माता मैना रहय तौन ह नारद के गोठ ल सुरता करके मने मन सोचत हे, गुनत हे, हे भगवान, नारद मुनि मोला कहे रिहिसे, जे दिन घर में बरात आही मैना, उही दिन दमांद बाबू ल देखबे कहिके। मोला तो अभी तक ये समझ नइ आथे कि मोर दमांद बाबू कोन ए ते ह कहे सियाराम। सही बात हे दाई। आगू में भगवान ब्रह्मा खड़े, भगवान विष्णु खड़े, भगवान भोलेनाथ खड़े, जम्मो देवता मन खड़े हवे। माता ला गुनउल होगे कि ओकर दमांद कोन ए, ओकर दमांद कोन ए ते ह कहे सियाराम। जइसे हाल ला डारे के बेरा ल आथे दाई, दोनों मड़वा के बीच में पीढ़ा माढ़े हवे। भगवान शंकर रहय तौन ह सुघर पीढ़ा में जाके खड़े होथे। माता मैना रहय तौन ह दूल्हा बाबू ला देख के समझ में पड़ जाथे, हे भगवान, वाह परमात्मा, तो मैं आज का देखत हंव प्रभु, मैं आज का देखत हंव, कहो सियाराम। जय सियाराम। हाँ भगवान, मैं नारद के युग में आके, कपटी नारद के बाद में आके, मैं कहाँ मोर फूल असन एकलौती दुलौरी बेटी पार्वती ला, मैं कहाँ बइहा भूतहा के संग में लगा देंव सिया राम, बइहा भूतहा के संग में लगा देंव, कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती ला धर के धरर धरर रोवत हे दाई। माता मैना कथे, बेटी पार्वती, हाँ बेटी, ए माता ला क्षमा कर दे बेटी, तैं तो मोर फूल असन एकलौती दुलौरी रस हो। हाँ पार्वती, मैं अइसन दुख ला नइ जानतेंव बेटी, मैं नारद के बाद में आतेंव तो नइ जानतेंव, कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती ला हरदम कथे, माँ, तैं मत रो माँ, ए मोर करम लेखा के कमई ए माँ, तैं मत रो माँ, तैं चुप हो जा माँ, चुप हो जा, कहे सिया राम। जय सिया राम। आगू में नारद मुनि खड़े हे सिया राम। माता मैना रहय तौन कथे, नारद मुनि, मैं तोला बार बार पूछेंव नारद मुनि, मोर दमांद कोन हे, मोर दमांद कोन हे कहिके, तैं मोला नइ बताय नारद मुनि। आज इही दिन देखाबे तैं मैना ला तैं बोले रहे नारद मुनि। तैं आज मोर कौन से जनम के बदला लेत हस, कौन से जनम के परीक्षा लेत हस नारद मुनि? मैं तोर का बिगाड़ करे हँव नारद मुनि, कि आज मैना ला तैं ये जगह में लान के खड़ा कर दे हवस, कहे सिया राम। जय सिया राम। मैना के गोठ ला सुनथे दाई। नारद मुनि रहय तौन कथे, मैना, ए मैया, तैं कोई बात के फिकर मत कर मैया। जेला तैं मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी कहत हस ना, वो तोर बेटी नोहे, वो तो जगत जननी माता जगदम्बा हरे, माता सती हरे, जे तोर घर में पार्वती के रूप में अवतार ले हे। जेला तैं बइहा भूतहा समझत हस ना, वो बइहा भूतहा नोहे, वो तो देवों के देव, आदि देव महादेव, भगवान भोलेनाथ तोर दमांद बने हवे, कहे सिया राम। जय सिया राम। ओतका के गोठ ल सुन के माता मैना कथे, बेटी पार्वती, दमांद बाबू खड़े हे बेटी, चल सुग्घर तिलक बंधन ले अउ हार ला डाल, कहे सिया राम। जय सिया राम। अउ चंदा के टिकली चंदैनी के फूल पहिर के मैं आहूँ रामा। अउ चंदा के टिकली चंदैनी के फूल पहिर के मैं आहूँ राम। अउ तोरे दुआरी, अउ तोरे अटारी, ये मोर भोला राम। अउ तोरे दुआरी, अउ तोरे अटारी, ये मोर भोला राम। चंदा के संगी चंदैनी के फूल पहिर के आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ये मोर भोला राम। ए, चंदा के टिकली चंदैनी के फूल पहिर के मैं आहूँ राम। चंदा के टिकली चंदैनी के फूल पहिर के मैं आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ये मोर भोला राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ये मोर भोला राम। चंदा के संगी चंदैनी के फूल लेके आहूँ राम। चंदा के टिकली चंदैनी के फूल मैं लेके आहूँ राम। तोरे दुआरी, तोरे अटारी, ये मोर भोला राम। ये मोर भोला राम। अइसे, अइसे सिया राम, सुग्घर डेढ़ी सुवासिन मन सुग्घर भगवान भोलेनाथ माता पार्वती ला गांठ ल जोड़ के भांवर किंजारत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। राजा रहय तौन कथे, चलो, बेटी अउ दमांद ला सबसे पहिली सुग्घर टिकावन कार्यक्रम में बइठारो। घर में आए जतिक सगा सोदर मेहमान हे, टिकान टिकइया मन टिकावन टिकही, खाना खवइया मन खाना खाही, नाश्ता करइया मन नाश्ता करत रही। चलो, बेटी अउ दमांद ला सुग्घर टिकावन में बइठारो, कहे सिया राम। ए सिया राम। सुवासिन रहय तौन सिया राम। भगवान भोलेनाथ माता पार्वती ला सुग्घर टिकावन के कार्यक्रम के तैयारी करत हवे, टिकावन में बइठारत हवे, कहे सिया राम। जय सिया राम। अब इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे रामा, फेर जनम नइ तो पइबे राम, आगा मोरे रामा, फेर जनम नइ तो पइबे राम। ए धरम ले धरम ले गा, आगा, आगा माही, नो, राम नइ तो पइबे राम। अरे आगा भाई, नो धरम नइ तो पइबे राम। इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे रामा, कह दे लुगाई राम। कोने तोले टिके नोनी, अचे हर पचे हर गा, अचे हर पचे हर वो, कोने तोले टिके ओ मितान, आओ भाई, कोने तोला टिके ओ मितान। कोने तोरे टिके रामा, अचे हर पचे हर गा, अचे हर पचे हर, कोने तोरे टिके लुगा। तुलसी के संदेश, रामधुनी मंडली चोरभट्टी तैयार रहेंगे, मानस गेट के पास आप खड़े रहेंगे। जय तुलसी के संदेश, रामधुनी मंडली चोरभट्टी। मोरे रामा भाई तोरे टिके दे लुगाई राम। कोने तोला टिके नोनी, अचे हर पचे हर वो, अचे हर पचे हर वो, कोने तोला टिके ओ टिका, मोरे दाई, कोने तोला टिके ओ टिकाने। दाई तोरे टिके रामा, अचे हर पचे हर गा, अचे हर पचे हर, भाई तोरे टिके दे गा। मोरे रामा, भाई तोरे टिके दे दुलारे राम। कोने तोला टिके नोनी, अचे हर पचे हर वो, अचे हर पचे हर वो, भाई तोला टिके ओ टिका, मोर दाई कोने तोला टिके ओ टिका। जागत रे हो छोटे डारे हो, आओ मोरे रामा, फेर जनम नहीं तो कहिबे राम, आगा मोरे रामा, फेर जनम नहीं तो कहिबे राम। रे रे रंग रहिबे वो, अबो अबो बाई, पाइबे ओ, कोनो धरम नहीं तो। राम, राम, राम। ओम श्री राम। भगवान भोलेनाथ माता पार्वती के सुघर टिकावन के कार्यक्रम दाई धीरे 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 चलत हावे। कहे श्री राम। जय श्री राम। राजा के घर में कामवती के दुकाल दाई, राजा अउ रानी रहय तउन ह बेटी अउ दमाद के सुघर टिकावन, नाना प्रकार के दहेज लोन, नाना प्रकार के टिकावन, रुपया पैसा जेवर गहना देवत टिकत हावे। कहे सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ के बराती में आए जम्मो सगा सोदर मन सिया राम, शादी में आए जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन हा सुघर भगवान भोलेनाथ माता पार्वती के आरती तिलक वंदन लेवत हावे। कहे सिया राम। जय सिया राम। अउ कौन तोरे टिके रामा, अचे हर पचे हर गा, अचे हर पचे हर, कौन तोरे टिके धेनु गाय, मोरे रामा, कौन तोरे टिके धेनु गाय राम। कोने तोरे टिके नोनी, अचे हर पचे हर वो, अचे हर पचे हर वो, कोने तोला टिके ओ टिका, ए मोर दाई, कोने टिके ओ टीका। दाई तोरे टिकरा मा अचहर पचहर गा, अचहर पचहर, भाई तोरे टिकै धेनु गाय, मोरे रामा, भाई तोरे टिकै धेनु गाय राम। दाई तोरे टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो, भाई तोरे टिके ओ टीका। हे मोरे दाई, भाई तोरे टिके ओ टीका। लागत रे हे छोटे ला रे वो, आवो मोरे रामा, एड़े झन ले नहीं तो कहिबे राम, आगा मोरे रामा, एड़े झन ले नहीं तो कहिबे राम। रे, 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 रे। रामा तीनों तीनन गई तो पइबे ओ गा मोरे रामा, तीनों जनम नहीं तो पइबे ओ। ये धरम ले धरम हे गा, आगा मोरे रामा, हे जनम नहीं तो पइबे राम, आगा मोरे रामा, हे जनम नहीं तो पइबे राम। आगा मोरे रामा, तीनों धरम नहीं। ये जय श्री राम। भगवान शंकर माता पार्वती के बिहाव इही कर संपन्न होथे दाई। पीला बत्ती के संकेत हे, सुघर पार्वती ला विदा करथन, फेर हमू मन आप मन से विदा लेबो, कहे श्री राम। अउ माता पिता के राजे दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी राम। माता पिता के राजे दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी राम। अब तो छूटत माई के अंगना, अब तो छूटत भाई के अंगना, छूट जाही सखी संगवारी राम। माता पिता के राजे दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी राम। हरी जाना हे पर के। हे माता रे, भगवान शंकर माता पार्वती के बिहाव इकर संपन्न होगे, माता पार्वती के विदा होगे श्री राम, इही कर हमू मन आप मन से विदा मांगत हन। श्री राम। बोल राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, सरस्वती मैया की जय, बोल शंकर भगवान की जय। बहुत बहुत धन्यवाद। चलिए सम्मान में दो जोरदार ताली चाहूंगा सभी से। शंकर के बिहाव होय, दाई हो, पार्वती के बिहाव होय, अउ ताली एको कन नी बाजत हे, मजा नहीं आत हे। हैं? ताली जोरदार बजाओ भाई। अरे गांव के पानी ला निकाले बर नाली के जरूरत हे, बगिया के फूल ला सजाए बर माली के जरूरत हे, है ना? और सुंदर अउ माली के जरूरत हे, भैया मन के सम्मान में एक बार जोरदार ताली के जरूरत हे। अभी आपने देखा और सुना शंकर बिहाव के भाव प्रसंग को। श्री दंतेश्वरी, जय माँ दंतेश्वरी, रामधुनी मंडली, आमदी पलारी, धमतरी को जो सुंदर अपने गायन के माध्यम से, संगीत के माध्यम से, कथा के माध्यम से आपको प्रेरित करने का प्रयास किया शंकर बिहाव में। अरे कहते हैं बगिया के फूल खुशबू दे आपको चक्रधारी जी, बगिया के फूल खुशबू दे आपको, उगती हुई सूरज दुआ दे आपको, हम तो कुछ दे नहीं सकते आपको, देने वाला प्रभु हजारों खुशियाँ दे आपको। अरे हे राम जी, भूखे को भोजन, प्यासे को पानी देना,